तो जय जोहार संगवारी हो, हमन आए हन मैनपाट के जो फेमस जगह है उल्टा पानी, और आप मन देख सकते हो धारा के बहाव ला, ये नीचे से ऊपर कोती जात हे। अउ आप मन ला दिखा देत हूँ, ये पानी में मैं डालत हूँ एक कागज ला, और ये पानी है देखो, जाना रहिसे नीचे कोती, लेकिन जावत हे ऊपर कोती। तो ये तो संगवारी हो, हमन फाइनली आ गेन उल्टा पानी जगह में। अउ आप मन ल बता दें, गाड़ी हमन अभी आए हन, अउ ये गाड़ी है, देख सकते हो, ये ढलान क्षेत्र है, लेकिन अपने आप ये गाड़ी है न्यूट्रल करे के बाद ऊपर कोती चढ़त है बे। अउ बहुत ही हमन एक्साइटेड रहिन ये जगह ल देखे बर, लेकिन देख सकते हो कच्ची रास्ता है, लेकिन बढ़िया सा ये यहाँ हमन ये आके व्यू पॉइंट दिखाना चाहत हूँ कि ये जगह कैसे लगाए। तो मैं शॉर्टकट रास्ता अपनाए हूँ, अब ये जगह ले उतरत हूँ। अब दिखा दो आप मन ला, देख सकते हो ये जो पानी है ये ऊपर कोती चढ़त हे बे, ढलान है, और एकर सेती एला उल्टा पानी कथे। और अभी के साथ आप मन सब देखे हो, पानी जो है ऊपर से नीचे आना चाहिए, लेकिन यहाँ पानी नीचे से ऊपर जात है। पानी का जो बहाव है वो देख, ये भी है, वो है ना, ऊपर की ओर जा रही है। तो देखा पानी ऊपर। ऊपर चढ़ रही पानी। ऊपर, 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 ऊपर चढ़ रही है। मजा आपको इधर टेस्ट करना पड़ेगा। एक ठो कागज डाल के दिखा दे यार, तब थोड़ा दिखी। कागज से पानी तो गुड़िया रानी को मनाए और उसके बाद उसके चप्पल को यहाँ रख दिए और देख सकते हो चप्पल कैसे ऊपर की ओर पानी चल रहा है। शानदार, देख सकते हैं आप इसको, चप्पल को। गजब। ये अद्भुत। तो ये भी एक अलग साइंस है, इसके पीछे छिपा हुआ है। और इसके बारे में हम डिटेल यहाँ पे बैठ जाएगी ना, ऊपर चढ़ जाएगी। नीचे से ऊपर की ओर जा रही है। और संगवारी हो, आप मन ल बता दूं कि ये जो पानी के जो धारा दिखत हे, वो बहुत कम हे। बरसात में ज़्यादा रथे बताथे, अउ एमे कोई छेड़खानी नहीं करे हे। ये रास्ता ला चलो नाली जैसे ऐसे कुछ नहीं बना हे, जैसे नेचुरल हइबे वैसने हइबे। और देख सकते हो पर्यटक मन भी मजा लेथे, पानी सन खेलत हइबे। तो आप लोग देख सकते हैं जितना उत्साहित से हम लोग आए थे, ये जगह बहुत ही शानदार मस्त है। आप देख सकते हैं पानी का बहाव इधर नीचे से क्या है ऊपर की तरफ आए हैं। इसमें अगर वैसे नाव वाव तो कुछ पकड़े नहीं ना, तो उसका आप लोग को दिखा भी देते। बहुत सुंदर शानदार। क्या हो ये कागज जा रही है पानी की दिशा, यहाँ पे नाव डाल के दिखा रहे हैं। ये जाएगा, उल्टा दिशा में जाएगा। तो ये देख पा रहे हैं उधर, जबकि निचला हिस्सा उधर है, इधर ऊपर उठा हुआ है। सतह है। देख सकते हैं, ये देखो, उधर ऊपर की ओर जा रही है। ऊपर की ओर पानी जा रही है। आप कागज को देख पा रहे होंगे, ऊपर की ओर जा रहे हैं, नीचे से ऊपर की ओर। तो जय जोहार संगवारी हो, हमन आए हन मैनपाट के जो फेमस जगह है उल्टा पानी, और आप मन देख सकते हो धारा के बहाव ला, ये नीचे से ऊपर कोती जात हे। अउ आप मन ला दिखा देत हूँ, ये पानी में मैं डालत हूँ एक कागज ला, और ये पानी है देखो, जाना रहिसे नीचे कोती, लेकिन जावत हे ऊपर कोती। तो ये भी एक रहस्य है विज्ञान के लिए, और एकर बर वैज्ञानिक और इसी रहस्य को सुलझाने के लिए हमारे जर्मन से साइंटिस्ट आए हैं, एलेक्स जैक्स। तो आप मिल सकते हैं, ये हमारा जर्मन से आए हुए साइंटिस्ट इसी रहस्य को सीधे सुलझाने के लिए आए हैं, हमारे बीच में हैं। साहब, तो कुछ पल्ला पड़ी? इसके बारे में और ज्यादा डिटेल से बताने वाले हैं। मन ह कई बार आ चुके हैं ये जगह में, और yatra.com के साथी अगर नहीं देख पाए, ओकर लिए अगर बोलते हैं जाबो कहिके, तो तुरंत नया प्लानिंग बनाथे और घूमे बर चल देथे। तो ये समय बनिस हमर छत्तीसगढ़ से बाहर जाना नहीं है, तो आप देख पा रहे हैं, वो जो शेड्यूल बनिस, ओमे हमन आए हैं बन कहाँ? उल्टा पानी, जो मैनपाट के मेन जगह है। और ये है चंद्राकर सर, पानी आ रही है। और इधर है हमर सना साहू सर। साहू सर जी, आप मन हा अउ आगे हो का देखे बर एला? हाँ, एक बार वो आ चुके हैं। तो ऐसे आप मन प्रकृति के सुंदर वातावरण के आनंद ले सकते हो। ऐसे विशेष कुछ खास नहीं है, बस सबसे बड़ा खास है पानी उल्टा बहात हे। और हमारे बड़े गुरु जी, बुनकर सर, आप इसके बारे में कुछ कहिए सर जी, बताइए। नहीं, सब आप लोग तो बता ही चुके हैं। जी। फिर भी ये कुदरत का एक अद्भुत नज़ारा ही कहा जाएगा। जी। ये उल्टा पानी मेरे ख्याल से और भी कहीं हमें देखने को प्रतीत नहीं होता। ये सिर्फ मैनपाट में ही नज़र आता है और इसीलिए दूर दूर से सब आते हैं और उसी क्रम में हम लोग भी सब उल्टा पानी देखने के लिए आए हुए हैं। सही बात सर, बिल्कुल, बहुत आप मन सटीक में एकर हमला वो जानकारी दे। और हमर सबसे, यात्रा.कॉम के फाउंडर। क्या बताऊं, हमर यात्रा.कॉम के फाउंडर जो हमेशा हमला नए नए चीज सिखात रथे, बतात रथे। और सर आ गे हे, और साहू सर। बिल्कुल, बहुत बढ़िया दोस्तों, जिंदगी एक यात्रा है इसी की तरह, लेकिन उल्टा दिशा में बह रही है पानी। देखो, तो ये नज़ारा यदि आपको देखना है तो अपनी यात्रा में कुछ पड़ाव लेना पड़ेगा। आइए, प्रकृति का नज़ारा देखिए, आनंद लीजिए। बिल्कुल, धन्यवाद। यहाँ आहू तो वहाँ पर चार पहिया में आहू तो 30 रुपये चार्ज है, एंट्री चार्ज। और हमर ड्राइवर साहब भी ये देखत हे, अरे बिल्कुल ये अपन देख सकथो पान के नाव बनाए हे और नाव ला देख सकथो, बढ़िया बहत बहत ऊपर कोती चढ़त हे। और पर्यटक मन के आना शुरू हो गए, सुबह सुबह समय अतना पर्यटक आ चुके हेबे और अभी दिन में बहुत पर्यटक यहाँ देखे बर आथे। तो संगवारी हो, ये पानी ह ऊपर जाए के बाद कहाँ जाथे, ओला देखे बर मैं ह आगे बढ़त गेंव। आप मन वीडियो में देख सकथो, ऊपर चढ़े के बाद ये जगह थोड़ा से समतल जगह है और यही पानी ला स्थानीय मन नीचे में बाड़ी लगाए हेबे, जेमे साग सब्जी उपजाथे। और ये पानी ह आगे देख सकथो, ओती आगे ले जाए के कोशिश करहूँ मैं ह। चढ़ ही जाता। हाँ, जितना पावर है, थोड़ा लगेगा। महत्व है नीचे जगह के। आप मन देखे उल्टा पानी जो नीचे से ऊपर कोती पानी चढ़त हे, वही पानी ह ऊपर चढ़े के बाद ये देख सकते हो, ये अपन ये रास्ते से होते हुए फिर ये नीचे पानी ह उतरे हे। और एकर पीछे रीज़न का है कि पानी ह नीचे से ऊपर कैसे चढ़थे, ये तो शोध के विषय हेबे। और लास्ट में वो जो डबरी दिखत हे, वहाँ पानी ह स्टोर होथे। उल्टा पानी में देखे बर आहू त ये जगह बिल्कुल दीदी करा ले मस्त कांदा, बुलंदा कांदा, चना, जो बिल्कुल यहाँ खाहू, बहुत बढ़िया स्वादिष्ट है। या। और मोर गला ज़्यादा बैठ गया, ज़्यादा तारीफ नहीं करूँ। या। एक बार खा के देख लो। बहुत। तो हर चीज़ बताने के लायक नहीं होता, हर चीज़ नहीं होता बताने के लिए और हर फूल नहीं होता खिलने के लिए। इसका कहानी ये बाकी राज की बात है। तो आप मन ला नीचे से ऊपर के वीडियो दिखाए, अब ऊपर से नीचे के पुनः फुल वीडियो दिखा देथों। देख सकथो ये कहाँ से पानी आए हे, ओला दिखाए के कोशिश करहूँ। अब ये ऊपर जो आगे आप देखहू, जो पहाड़ी क्षेत्र है, वो पहाड़ी क्षेत्र से पानी आए हेबे। अब ये देख सकथो, ये ऐसे हमर पानी जो है, देख सकथो, ये आगे समतल है, वहाँ से फिर ये ऊपर ढलान में चढ़े और ये ऊपर डोंगर। दिसंबर के महीना हो, शीतकालीन छुट्टी का मजा हो, और सरई पान का दोना हो, और दोना में भजिया हो, खवैया मन के मजे। वो दूरिहा में बैठ के ना हमर मन के बुराई करत हे। ऐसे का? काली का छुट्टी हो, दिसंबर का महीने हो और खाने के लिए भजिया और टमाटर की चटनी हो, तो सब मिला के कहेंगे मजे ही मजे।